गांव के एगो बहुत मशहूर रिवाज बा जवन दिवाली के समय होला। उ होला दरिद्र नारायण के पूजा, जेके अपने गांव के भाषा अपन दादी अम्मा और सास लोग कहिले दलिद्र खेदाई। कहीं कहीं दिवाली के पहले होला और कहीं कहीं दिवाली के बाद होला, लेकिन होला जरूर। इस सर आवे दलिद्र जाए गाँव के बुढ़िया अम्मा